दू गज दूरी बाटे मास्क जरूरी हो तबे भेटाई बुनिया पूरी हो समझी तबे भेटाई बुनिया पूरी हो। बिना मास्क के एंट्री नहीं है। सनराइज रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। दू गज दूरी बाटे मास्क जरूरी हो तबे भेटाई बुनिया पूरी हो समझी तबे भेटाई बुनिया पूरी हो। तबे भेटाई तबे भेटाई। सनराइज रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। सबसे बना के दूरी हो दूरी। अरे मारा देख हमारा सने करा के मारा सन। दू गज दूरी बाटे मास्क जरूरी हो तबे भेटाई बुनिया पूरी हो समझी तबे भेटाई बुनिया पूरी हो। सुनो बरियतिया मानी लो बतिया काटो न ऐसे घूरी हो घूरी। देखो बात सुन लो। दू गज दूरी बाटे मास्क जरूरी हो तबे भेटाई बुनिया पूरी हो समझी तबे भेटाई बुनिया